वनमाली गरीशांगी शंखी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाली गरीशांगी शंखी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमाली गरीशांगी शंखी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितम् य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमुत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धः स्यात् शूद्रः सुखमवाप्नुयात् धर्मार्थी